चली भैया, आज हम बात करत तनी सुपर स्टार खेसारी लाल यादव के बारे में। हम रउआ लोग के वायरल खबर जैसे ही फेसबुक या यूट्यूब वगैरह पे आवेला हम रउआ लोग के ज़रूर बतावे नहीं। तो ऐसा ही ये भी एक पोस्टर वायरल हो रहल बा। खेसारी जी के पोस्टर लगावल गईल बा और गाना बा बांधब राखी तोर कलैया भैया। आज जैसे लगता कि खेसारी जी के जे गाना आई वो डुएट गाना हुई, लड़की लड़का के गाना हुई। काहे कि जैसे टाइटल बा वैसे तो लगता वैसा ही, लेकिन आए वाला समय में ही पता चल पाई कि कैसे गाना बा या कैसन गाना आवे वाला बा ये भी। लेकिन जैसे न्यूज़ आवता वैसे तो एल्बम का नाम बा बांधल राखी तोर कलैया भैया। आए वाला समय में ही पता चल पाई ये भैया। खेसारी जी के तो फैन लोग इतना बा कि हर कुछ जानल चाहेला। वैसा ही हम जहाँ तहाँ से न्यूज़ और जैसे हमरा पता लगेला वैसे हम वो लोग के न्यूज़ खोज के वो लोग के हम बताइले और वो लोग के पास पहुँचाइले। और ढेर सारा न्यूज़ खातिर जैसे ही कोनो न्यूज़ आई वैसे ही हम लोगों के बताइब। कोनो भी वायरल खबर खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और शेयर करी जा। हमारे चैनल भोजपुरी हिट मस्ती जेके सब्सक्राइब करी और वायरल न्यूज़ और लेटेस्ट खबर खातिर हमारे चैनल पे बनल रही, सब्सक्राइब करी।